तनी माइक दे दी हो के एगो माइक हो जाते नहीं आओ का होते देखियो दे आगे तब भैया शायद आप सुन लो हुक्म की ना हमारे को गाना बड़ी रील पे वायरल है। हां अरे कि निमंत कदीर बा आए हाय आहई देसीला शरीर बा आ हमारा है भैया पलोई किनके और वो गाना बज रहे अरे की मरल वो ठलाली बानी और के जुन तो जता जो अरे तो छतवे पखाड़ बानी आई के लगा आ छतवे पखाड़ बानी गोलिए में हां सुन ले बने सुन ले मैंने तो रील बनाई ले मैंने थोड़ा साउंड दो हेलो हेलो हाँ मैंने सुना है ये सॉन्ग बहुत अच्छा गाया आपने चलिए बहुत बहुत और अभी धन्यवाद भी बहुत अच्छा गा रहे हैं और मुर्गी जो मार रहे हैं आप वो शायद मैं तो कभी मारी हां नहीं यहां का पाऊंगी मारे नहीं बहुत बढ़िया से हाँ मुर्गी मारी ला बहुत बढ़िया से क्या मुर्गी मारी ला बहुत बढ़िया से विधवत से हाँ वो देखा मैंने अरे की दिलवा में तू ही बाड़ा तोहरे ला प्यार बा आ हमारा ऊपर खाली तोहर अधिकार बा ये बात का बउए हमके बताई बकिना ए तला सुना एगो बात पूछी पूछा मेरे से हाँ। हाँ हाँ पूछिए ए नहीं नहीं हाँ आई ना तने भिरिया पूछम तो खिसियाई बिना नो नहीं नहीं पूछिए ना पूछ दी हाँ हाँ पूछिए अरे की पूछी एगो बात खिसियोई बुतना आए हाय आरा रूम पर बोलाई मिले ओई बुकिना वाह हां वो जो रूम ले आइल बा पढ़े लिखे खातिर हां माने ये आरा ही आई और आरा वाला जब बुलाएगा तब मैं आऊंगी तभी बस आरा के लोग बुलाना चाहिए आरा का पानी ऐसा ना ये खाली जगह लागे जाला नु भुला लाना आरा का पानी सही बात है आरा का पानी पूरी बदन पे लग गया है तो ये कहते हैं ना शेर के मुंह में जब खून लग जाला आरा के हवा दवा खानी सेट करेला बस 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 आ देखी रौरा जोन कमर मारत रहनी है एकदम लहे लहे ओए हल्का साथ दे दी आगे चले के अरे की दिलवा में तू ही बाड़ो तोहरे ला प्यार बा दिलावा में तू ही बाड़ा तोहरे ला प्यार बा हमारा ऊपर खाली तोहर अधिकार बा हमारा ऊपर खाली तोहरा अधिकार बा बात का बउए हमके बताई बकिना ए डिंपल जी ए जी सुनी ना हाँ जी सुनाई एगो ना बात पूछी पूछी ना अरे की पूछी एगो बात पूछी एगो बात किसी ओई बुतना आरा रूम पूछी एगो बात एगो बात किसी ओई बुतना आरा रूम पर बोलाई मिले ओई आरा रूम ले आई ओ दिल बावे सीना के भितरिया ओ दिल लागल बा तोरे से ए कही ओ दिल बावे सीना के भितरिया ओ दिल लागल बा तोरे पूछी एगो बात किसी ओई आरा रूप बोलाई मिले आई मुकिना हेलो हाँ जी लड़किया कहतिया हां वो कही अभी अरे की मिले झूले में बड़ा अरे की रिक्स बजानू अरे की बोलो का कोरम बहाना हो देखिए लड़का के दिमाग जोन होला एकदम शैतान के दिमाग होला वाह तो कहता कि कोचिंग करे खातिर अरे के निकले लो घर से आ टाइम से बाया ना जाना हो
अरे कि हेलो हने देखे तन ध्यान दे। अरे कि मिले झूले में बड़ा रिक्स बजानू बोला का कौन बहाना हो मिले झूले में बोला का कौन बहाना हो। तब कहे के बाका तनी हेनियो आ जाए आवो भाई। कि हमर हहर तहियर जुड़ाई दना हो हमर मनवा के सारा धा पुराई दना हो ढेर बिगड़ता मन के मनोई बकिना। अरे पूछिए गो बात अरे पूछिए गो बात किसी ओही उतना पूछिए गो बात ए बाबा लेकिन तू लोग के जौन फरमाइश बा अरे कि मिले मिले कोइले बाड़ू धर वही बुगा। देखिए वाकई में एकदम माहौल गरम बा वाह आ हई गरम बड़ुए महाला कोण वही बुगा। एकदम आवो जवन ई गाना भइल रहे पूरा के पूरा शूट करता लड़की के लाइन रहे शिल्पी जी गइनी। अरे कि मोरले उठलाली कैमरा वाले भैया बहुत हंस रहे हैं। भैया थंबनेल में कुछ और मत डाल दीजिएगा। कैमरा में लगातार फोकस करो। क्या हो रहा है किस डेट हो रहा है लेकिन परंतु हो रहा है। और की जनता जता जा देखी खराब होसन ऊपर न वाह अरे की छतवे पखाड़ बनी गोली आ दूगो मुरो खोले बनी आवो ना सुने जा बोली के में बोले दूगो रखले वाली दूगो तरकुल रखले बनी एगो आके खा जा। तरकुल नहीं वो गलत बोल रहे हैं आम आम हमारा माइक चला गया। हम अभी गलत बोलो कहां तो। बोल दिया भैया ला तरकुल नहीं की देखले देखियो ते ताड़ के पेड़ बा ओकरे फल होता ते फरेला तरकुल कहा जाला ओकरा के। कहाँ से हुआ तू? औ का होते हम हाँ। ए तो हम वीरकुंवर सिंह के नगरी से नु बानी। इतना हाइट के काहे बोलते रहा छक्का नहीं आ रहा। हम उहे हइले हई पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। ते सब सिस्टम ठीक बानू हां सिस्टम के भीतर रहे के बा। हां तुम चाहम तनी तू है ने अब और आप आय आते हाय हूं आज हिटे हो जीवे आप ये पीछे से बोलत रहला हन ये डांस करी हम बहुत बोलत रहला। अरे बड़ी नाचेला तो हमनी के पीछे आ जाइए। भैया ले फेरा में डाल देनी नु हमरा के। तू अरे। सुने सुने बहुत बोलत रहला पचर पचर पीछे से। हम बोलाई खातिर एले में कोनो सुंदर अब छोड़े तू बनी नाचे बाय जुआ। अरे वो गाई यहाँ के नाचो। अरे अकेले पीछे से हमनी के बन जा कोरस। इसको पीछे- कोरस बोलते हैं। पीछे कोरस नु रहेला हाँ। आगे कलाकार रहेला। आगे कलाकार रहला। अरे की मिले मिले कोइले बाड़ू धर वही बुका। अरे नहीं नहीं एक सेकंड। ई चुनहरा के काहे करत अच्छा ये रहला? बताई जब पहले मेरी बात सुनो। जी ई चुनहरा के काहे करत रहला तू? अब हमारा जिस नाचे उसे नु नाचो ना बताई। बोलत रहला जैसे वैसे नाचो। अरे बाप एक बार जोरदार ताली हो जाए इनके लिए। अच्छा डांस करे थे ना? हाँ रुक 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 हां आप चलो हिला दे भाई लोग की डिमांड हां हमनियो के नाचम सब ली हां ई दादा ये क्या करत रे हम भुला को नहीं कि कहां आइल बनी आई। अरे की मिले मिले कोइले बाड़ू धर वही बुका। हम बड़ुए महाला कर वही बुका। लेकिन ई भाव ना रहला ई
ई जानते कैसे कर दे जो नया नोहर कनिया आवे लीसन जब घरे आवे लीसन जब तो कहला कि खाना खाइबू लो तो कहे लो कि ना अम्मा जी अभी हमरा भूख नहीं खेला चोन्हा के कहे लो जबकि भूख लागा रहेला आ मरद से कहे लो कि और मम्मी हमरा के खाना नहीं दे ओई तेरी चोन्हरा कैसे से करत रहा ना ए बेआजी अब हमरा कुछ कहे के मन करता कहिए जब हम ही जब वो काम करम त चाची लोग काहे खातिर आइल बाड़ी एक सेकंड चाची अपनी बहनों को तो आप ही बैठाए हुए हैं चाची एक सेकंड चाची कहाँ से लग रही है ये लोग चाची हमर हइले पूछ ली कुछ नहीं बहन है आप लोग आपकी छोटी चाची है बहन है सब आपकी ये हो नहीं सकता है कदापि एक सेकंड बहन हो ना हाँ ए दादा हाँ गर्ल्स पावर है बेटा ई चाहतिया बाकी सबका सोजा भैया कहतिया देखी लेकिन लड़किया के न कही ए भाव देखैला सा लेकिन उ ना झलकल हर के मोरन उठा लाली बा ए दादा का हो रे ए बाबूला रे 10 के और की जनता जता जा बाबा और के छतवे पखाड़ बनी गेली आई दूगो आम रखली बनी बाबा की चूल्हा बेकार बा हां जोना में ताव नहीं खे हां जी दिब्बू भैया उ पड़ोसी बेकार बा जोना से लगाव नहीं खे हां उ मेहरानू बेकार बिया जोना में छाव नहीं खे हां आ उ कलाकार बेकार बा हां जोना में भाव नहीं खे आ उ देह बेकार बा जौना में घाव नहीं खे अरे की छतवे पखाड़ गोया में रखले बानी कहू साधा जा मार बानी आ धुन बाजी कौन कौन खेसारी भैया कोइले अरे की जहां पिया जवानी हमर जराई रे गोलना हमर जराई रे गोलना जय पिया जवानी हमर जराई रे गइलो ना वाह डिंपल जी थोड़ा आई है आई खेसारी भैया गीत गइलो हां आ गाना सुपर डुपर हिट भई भाई अरे की जहां पिया जवानी हमर जराई रे गइलो ना ए मजा बता काहे अनि हाला होखे कि एगो नचनिए कारण कोनिया एगो नचनिए कारण मनिया के बुलाई रे कोइलाना छतावे पखाड़ बानी गलिए में आजा तू गोया में रखले बानी कहू साधा जा अतना बात भइल है हां त लड़की कहतिया हां अरे की चाची के चल जई हो ओढ़नी के कोरावा ओढ़नी आप लिए हुए हैं तल्ले नहीं रहुआ हम चाट ले ना रहुए ले रहे रहुआ पे अच्छा लगता हमारा पे अच्छा लगता हो हालांकि गमछी हम ये दुर्गा माई का गमछा हमेशा मर्दों का क्या कहते हैं स्वाभिमान है अब मेहरानू को ओढ़नी में लड़की की ओढ़नी बता नु अरे की चाची के चल जई हो ओढ़नी के कोरावा आ नीचे गिराई मोठ पोछ त लड़की कहतिया कि इतना बात भइल काहे नहीं खावत आप इधर ही फंसा गए त भईवा कहता कि प्यार के पीछे तोर पड़ल बा भाई आवे के परी जान सोच के एकदम रामायण में लिया भाई बाबा तू होने टुकुर टुकुर दिखत जाए के बा प्रोग्राम बा अच्छा हां नाचे के त रामायणी में लिया था देखो हमनी कुदर पेट नाच नाचम जा अरे की चंटी के चल जई हो ओढ़नी के गोरावा
के चल जई हौरनी के कोराला नीचे गिराई ओठ पोछ के घर के पीछे तोर पड़ल बा भाई आवे के परी जान सोच के यार के पीछे तोरा पड़ल बा भाई आवे के परी जान सोच के देखला ढेर दिन भोर चेहरा देखा जा ढेर दिन भई चेहरा देखा जा देखला ढेर दिन भोर चेहरा देखा जा ढेर दिन भई चेहरा देखा जा छतवे पोखाड़ा बानी दो तू गोया मोर फले मारी छतवे